मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरूभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेम पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरे छा भागतो, जो आपण समाजे माई कई एक लोक जन्म लिदे छ, पण जो दान धर्म करेवाळ घणे कमी छ। फिर भी आपणो एक समाजेरो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष, गोर गरीबेरो मालिक, गोड मीठो दाग, मुंबईरो बादशाह, जो समाजेन चाव जको महान व्यक्ति कतो कांबार ऊ छ शंकर पवार। शंकर पवार भिया कांबार असो काम करछ तो कोई भी स्वर्गवासी की मुंबई में कांबार मलकेम पुचाळो काम करछ। ओर बदले समाज लोक ओर बगे काई करछ, कान देन सांभळो सेन। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। शंकर पवार का गाड़ी बॉम्बे से मुंबई ती तुळसाराम, शादीपुर, जवाहरनगर तांडेन डगरी छ। आपण छोरा नाम काय छ? लासबाई खावरू। हाँ? महाराजेन घणो सुविधा भेजो छ आज। भाव पवार साहब को घणो, घणो आचो छ, कने भी फरक पड़ जात, गरीबेन कळेनी, कने भी हनुज सेवा करतो रिये। अनके नाम यश। जय सेवा। राजू चव्हाण आजेर समागोच आजी आपण सेमाती आज दसेक स्वर्गवास वेगोच। ओर सारू आज घणो कुछ काय आता आपण किदे ते बचाडेर कोशिश किदे, बचो कोनी। आखरी पण स्वर्गवासी रीती वेगो काय को केरी हातेर छे, से मनके आज न सवार आपण जायवाळ छा। पण निर्णय आखरी तो आपल्याला घणो मोटो योगदान छ श्री शंकर पवार साहेबेर आपण बंजारा सेवा संघे वडीती आपल्यानी घरे तुनी पुचाडे सारू। आज हे मुंबई ठाणा एरियाती चिंचोली तालुका जवाहरनगर तांडे तुनी आज अँब्युलन्सेरी सेवा आपणेन एवढा मोटो करन दिनो। आज वो साहेबेन घणो मोटो आज दोई हातेती म जोडन, दोई हातेती राम राम करू छु, विनंती करू छु की आज हनुजी एक गोरमाटीर एक ये काम करते जा रे छो, गोर से माटी चारी वडी लोक फैलमेले छा, सेन हनुजी काम करियो। शंकर पवार साहेबेन कोण बार बार, बार बार विनंती करून वन धन्यवाद करू छु। सेन आचो विजय केतन सेन कराचा। Thank you so much Pawar Saheb, thank you. जय सेवालाल। जय सेवालाल। अब तम लोकूर मुंडेती सांभळे जो ई चिंचोली माई जो नेहरू तांडे मनक्या मरगोच और आज कांबार मलकेम पुचाळो शंकर पवार। ई हरेक लोक कर काम वेनी, का कतो जो भगवान ओन आचो बुद्धि, आचो अक्कल, आचो ज्ञान दतो मात्र असो काम कर सकत छ, न तो कांबार से स्वार्थी लोक छ, 10 रुपया खर्च कराळ काव। फिर भी जो तमेन भगवान आचो बरकत दिये तो कांबार असो काम करते रो, तमेन भगवान आचो करतो रच। जो भगवान कांबार कनाई कांबार आपण कर्मेर साथ रच, आपण कसो कर्म करच, वसो कांबार आपण फल दच भगवान। कसी करणी वसी भरणी करन करच, वो बदले जो मनक्या कर्म करच, वसो आपणेन भगवान फल दच, वो बदले आचो कर्म करो, आचो वाट देखन चालो सेन। धन्यवाद।